कराची की जास के रासर नास्तुन मावे चल कर तुझसे क्या उस खुदा मुशावरती कौंसल मेंबरम का ना दे दफात तरतीब और कुमाल खा सुबहानल्लाह वली मालदा स्वर सवकाल इस्लाम बेतरतीबा प्रोतो स्वर सवकाल इस्लाम बेतरतीबा प्रोतो यानी द पैगंबर जमानम पर बेतरतीबा इस्लाम के तेरवा द अबू बकर और द उमर और द उस्मान और द अली जमानम पर बेतरतीबा इस्लाम के तेरवा द अबू हनीफा और शाफी और मालिक और हम्बल आइमा मुजतहिदीन द दुई दौर हयातम पर बेतरतीबा इस्लाम के तेरो स्वर सवकाल रुस्तो तासूस इस्लाम ल तरतीब वर करो खबरों को यानी दरविश काल के पैगंबर चिकम निजाम जोड़ करे हो आना तमाम हो उस दारूट इखलास वाला तरतीब वर्ग अजीजा जमात सकार दे चाप से ड्रामे कोल मात सकार वो अल्लाह कभी करे वे वो कजमा पदे सठ द अगा दरविश कालो के द नाजिले दो पूरा द कुरान प्रथा न आगा हदीस द जनाब मोहम्मद रसूलुल्लाह आमे वेले नवे जमात सकारो जबम चरता पाराम नास पे मपाला का मस्पारा खुदा बेदर की पतयारा जान नबमी पीर जोड़ करे वे और से बात तैयार है वड़े वड़ाए बरातले कसो खरे स्वरे दो पसिमतले और मां तरा गए दुआ में और तो करे ये खैर है पदे खरे खपा खैर सरसो देखे जी पीरान हुकार दादे कसो वर्षी जी साहब दुआ कवा बेगाले और कोर वहमा चे पर खैर खैरियत वो हम नुस्ता शुक्राना पकेदा नु दे या अल्लाह ते कामयाब के खुदा ते पर खैर बोल मां बमदा चल कोले मजीब में कोल खुदा जनशम कोल जकची जुन डेर लंड गुंदे दाव दमर्ग न रुस्तो जुन बांधे में नजर दे नु दुनिया की जमीर फरोशी राना निशी जमाजीजान कुरान पाकिस्तान जमुंग मुल्क पाकिस्तान जमुंग वतन दे द पाकिस्तान हुकूमत आर्यो चरागले दे नुमुंग वर सरा पर डगर उशवी दा मुवाए चे मुफ्ती महमूद मुर्शो उस बद हक आवाज पर पाकिस्तान के चौक गई कि मुफ्ती महमूद मर्शो हक आवाज ले प्रेखे दे फल रहमान इंशाअल्लाह द प्लार न उच्चत बजी औलाद दे बनस नारे तकबीर हजरत मौलाना मुफ्ती महमूद साहब हजरत मौलाना फजलुर रहमान साहब हजरत सेवाद हक आलम बरदारा बलेतनो लास में वर्को मारतेल मुफ्ती साहब सर स्ता दे और सर जमा दे वल्लाहिल अजीज चे तरनना पागी ईमान टिंगी तरनना और खुदाए में दी मल्श और पदगा ईमान पर तरगी टिंगे कि क़यामत के द मुफ्ती रूह राता गिला हो जोई दे माना कशर तासो आए चिकम इमाम मर्श और दाग जोई पर मुसले द उदरे दो काबिल वी न पागा कौम दे लानती च पागा मुसला बल चौकरी ठीक था जी
मदरसे मुहतमिम दा कारी दे दा मर शो او زوی د دې قابل دی چې د مدرسې اهتمام کولی شي هغه قوم د لعنتي چې دا اهتمام به بل چاله ورکړي ٹھیک شو جی د مفتی محمود د زوی غوندې سر په ټول پاکستان کې پیدا کړي سر پیدا کړي سر کاڼي خو ډېر دي ستا او ما پورې سر نښتی دی خو چې پکې بوس ټک دي سر پورې کار نه دی سیر پورې کار تاسو وګورئ د مفتی د زوی خبرې ته په پاکستان کې وګورئ نوابزاده نصر الله خان غوندې سړی هم داسې ناست دي او غوږ یې ورته نیولي په دې خبرو پوهېږئ نو خبره دا ده چې عملي طور به مونږه کمزوري منډه به ډېره نه شو والی لیکن دا دی چې ایمان هم دا دی چې د مفتی محمود نه رستو فلرحمان زمون قائد دے زمون مشر دے مونږ به د پلار غوندې احترام او عزت باقی دنیا او دولت والله چې دولت زه اوس غواړم اوس غواړم که 1 کروڑ روپے تر سبا پورې زما په اکاؤنٹ کې جمع نشوي دا ګیره به درته کله اوس 1 کروڑ 2 کروڑ لږ ضمیر کې لچک پیدا کوم دا دولت او دنیا به د سپي غوندې ما پسې رامنډې لږ خو نه ایمان مې دا دی چې مړ شمه او پلار خلق تیریږي او دومره ووایي چې دې سړی د خدای د پاره ډېرې چغې والې وي خدای دې وبخي والله دا د دنیا په اربونو روپو دا یو ټکی ما د پاره بهتر یعنی دنیا ګران شی نه دی اوس وګورئ هر څه به راځي او په دې ملک بل ټکی مې واورئ چې دا غریبان نیغکي مه کېږئ چې بنګله او موټر هم نه خدای راستی که تاسو د سړو په قطار کې څوک وګڼي که ګڼي چېرته چې خان یو خبره وکړي او ته وکړي نو در باندې به راټول چین خان څه دا ستاسو ژبه کې څنګه وایي خان څه غږېږي ده به شات خوړلي نو ته به ورته چې تا غول خوړلي دي او خان به غول خوړلي او ملا به لمن راوالي چې خان خولې نه دی شات بیږي ای به غول تاسو پوه شوئ زما عزیزانو عرض مې داو چې سوچ وکئ اهل دنیاو پسې پچ مه کوئ اهل دنیا دا لیونی دي والله کې خپل کې کزان ورته په کړهي کې د پکوړې غوندې وتلی والله کې هغه وخت چې ضرورتي را بشي په کټ کې به هم در سره کینی دا ولی به هم راشلولی او تاسو ته به روڼو زما روڼو ما روڼو خو چې څه وخت کې په کرسۍ کینی ورشه تا به نه وي چې روڼو اردلي به وي بارو درګه لا چې پولیس غارت ولاړي څه کې شیخ صاحب وای رور له ورځم د چا رور یې ته وای دا وزیر راځه دا دې ورکه دې لنګله دې وګورو ته د وزیر صاحب راځه پوهېږئ نو عرض مې داو چې قربانې ګدا غچانا چې په بادشاہي کې ګدایي کړې وي مفتی محمود وزیر اعلی په بنگله کې به د دنیا خواران ورپسې په چمن کې په مانځه ولاړ
पुलिस गारत बवर सराओ जमा पदी पुलिस वाला ढेर अड़सवज ढेर में पेड़सवज वाहिद सड़े मुफ्ती महमूद चरोटाए तबके नास्तो नावल बेखपल गारत वाला केनोल गारत बवर सराउनु आजान बवर तानेदार कवलो मुअज्जिन तानेदार तासु पोइश्री नन सैब दनन रोटाई खुरी पुलिस सार दना तो बजो न पगारत वलार दे दशपे यौलस बजे शवे चाय द रोटाई तपोसु जदी पुलिस वाला तवम कि दी मुलियानो पसे ढेर नेक नेक मके गई द मुला दराज दुआ कवा वल्लाह च दारंग बदी तकसूर शिपालवागा तासो गोर मुला मुला बांधी तद खबर डेरिया ने वर्क है ज बिजलीगर मुला है पाकिस्तान जमा मुल्क दे जे आबाद वाड़म और दियो मां के फर्क दे ज पाकिस्तान आबाद वाड़म प दीन प ईमान प हया प गैरात प शर्म ठीक श ज पाकिस्तान प दिया आबाद दुई पाकिस्तान आबाद वाड़ी प शराबो प जिना प गला प जवारे और द खजो प आजादे चे खजे शामिलात मकी चाची उनी वेदा गई फर्क पाकिस्तान यो लूटा तवे मुला बांधे दफा भी चला गई दफा पे लगई नक्स अमन सशे वही नक्स अमन हमने आमा के तहत मुकदमा दर्ज करके तफ्तीश शुरू कर दी गई हमने आमा और नक्स आमा की तफ्तीश शुरू हो गई वो जमुन से शुरू बता डिटेक्टिव वाला बमा पसिगर की तफ्तीश पकई चराशी चरतद सर रूसी कागजूना बनी रूसी डायरेक्ट रूसी कागजूना चा सरदी दरूस एजेंटन सक दी नंदा कम्युनिस्टी जस्ता सो दफ्तरों के नास्ती नंदा कम्युनिस्टी जस्ता सो कॉलेजों के नास्ती स्तासो प बंगलो के उसीगी दारूसी एजेंटान दी जरूसी एजेंट जवान चिरूस ते अल्लाह प दुनिया के द सफे हस्ती न मिटाओ आमीन रूस चीन अमेरिका इसराइल दा सलोर अगा पलित मलकू नदी चे दा दजमके पर सर मौजूद हुई वल्लाह कति मुसलमान कौम खौरत रूसी जनतान तासु त मालूम थी नंस्तामल के उगोरा चे द मोर राउजी हुई द कम्युनिस्ट प यूनिवर्सिटी कॉलेजों के उगोरा है कम्युनिस्ट अलकान सब्जे वाला तराशी वह 100 रुपए से 200 रुपए किलो या अल्लाह रूस रावल वाहिदा से कना पेपर पर 100 रुपए 300 या अल्लाह रूस रावल अलग असर बाटिंग 10 रुपए या अल्लाह रूस रावल वह ठेपर बची वह ठेपर जोया नुस्ताद ईमान छे दे टेपर और टमाटर और गाजर और मुलाई दी स्तादा ईमान दे चटेपर अरजानी नो खुदा मेरा वाले और चटेपर गिरानी नो खुदा रूस रावल जदीद रूस सर सका अजीजान दावा और रूस आगा पलित मल्क दे दसमके द पासा खुदा दे न की आगा औरस करूस राग है और शायद चे द हुकूमत द गलत पॉलिसो द वजन राउमशी
تاسو په خوب ودئ په ډانسونو په ګډېدو کې مست یئ که یو ځل دا سرحد پار شو بیا به زه تاسو ته وښیم چې ښځې م کم خوا منډې وهي او لوڼې م کم خوا کابلیانو ته وګورئ کابل یورپ شرمولی و شرمولی و که نه و شرمولی کابل ښار کې هغه عیاشي او لوفري نه وه چې په کابل ښار کې نه وه د لندن انګریزان به راخطا شو نو پکنیکونه به د کابل په ښار کې مناول دا سکټسونه د کابل ښځو به اچول تر دې کمیس چې هر څه به یې ښکارېده که څوک تللی یې کابل ته لیدلی به تاسو پوه شوئ چې عذاب پرې راغی نن یې ګورئ چې ستاسو په کوڅو کې در په در او خاورې په سر ګرځي او د امریکې خیرات ته یوازې خولې نیولي دي که نه ته به کوم خوا تښتې ستا ښځه به کوم خوا ځي دا ترکی اسپه دی چې ساتلې ده تا خو هم ترکی اسپه ستا دا ترکی اسپه د ورځې څو فیشنه بدلوي کله د تنګو پینسو فیشني کله د هرتو پینسو فیشني کله لوی لستوڼي کله واړه لستوڼي کله اوږد کمیز کله لنډ کمیز کله برګه چادره کله سپینه چادره زمبای به کیږي لیډا به وروسته وي لیډای به مخکې روانوي خیال م راغی دي دا ترکیه سپې چې تاسو په کور کې ساتلي او تاسو د جنت بوی ولیدو زما په مخ راشئ متیاز هر حرام تو تاسو د دې ښځو دپاره حرام او حلال نه پیژندل د دې ښځو دپاره کوو ځکه چې د دې اسپې ونډه نه پوره کیږي ونډه ستا 2000 روپۍ تنخوا ده او د دې اسپې 3000 روپۍ د ونډې خرچ دی 1000 روپۍ به وله کم ځای نه پیدا کې الا مگر چې د چا سټ ته غوس کړی وي تاسو پوه شوئ ملک معیشت تباه شو د ملک معیشت تباه کیږي لګیا دی کرایه څوک نشي پورا کولی 25-20 روپۍ ورځ د مزدور تنخوا ده که څو ده دلته 30-25 دی خوا وګورئ ماشوم بیمار شو دستونه پې لګېدلي دي دی خوا ګورئ دی خوا کښېنئ دستونه پې لګېدلي دي مازدیګر مزدورای نه رالی سپیشلیسټ ته یې بوتلو 100 روپۍ فیس دلته څو دی 50 روپۍ دا به ګټیه غوندې ډاکټري لندن ته چې لاړ شي او راشي د هغه ریټ ډېر اوچت دي 50 روپۍ د کتۍ څه دي دی خوا وګورئ دی خوا وګورئ هلکه په دا دومره ساعت کې تا ته په غوږ کې شپېلی وواله په ټپو کښېنئ په غبرګو سترګو ړانده شئ د خلقو سره دوکه ولې کوئ په ټپو کښېنئ نسخه ولیکئ څومره جي 120 130 کیمسټ ته ورشه 130 روپۍ ګټلي 25 دي 50 ډاکټر واغسته 130 ورته دارو لیکلي دا به څه کوي کم ځای نه به راوړي غوږ کېده دارو یې ورکه نور زیات چې نور زیات شو ډاکټر له بیا ورزغلولو ډاکټر هم بار یې وردلي ولاړې وې 50 نورې راکړه نو بیا به دننه 50 نورې وړې چې دننه لاړ شي ښه دا نسخه بند کا ټولو نه د یو خوراک ورکړی کیمسټ یې واپس علیم نه کالی یې نو بیا بله ورته 150 ولیکه
कीगी बच माइशत द मुल्क तबाह है टिक्कीगी बकला टिक्कीगी बअला चे शाव गदा यौ शान द बैतुल माल न राशन वी द शाव द गदा यौ शान सुकूनत वी द शाव द गदा यौ उम्र तनख्वाही शाव गदा पमल के मसावी हकदार विद बैतुल मालना वले दासिम चाकड़ी दी आओ जी दासिम कड़ी दी दासिम मुंगम वल्ला के कोले जमुलायम जुमात के नास्तिम वजीफे दल तथा सुगाड़ी वजीफे दो टोकराए वजीफे डक प्रति दी मलंग राग है मुला साहब वो गए माफ का हो गया मुला साहब वो गया टोकरा इधर ओटो उड़ा की प्रति दी लगा तेरा ना गरीब आगा मलंग मंडम हुई और रुस्तम गोरी अचणी तो उस बच्चे की अवताल मचे ऋणो यौन वड़ायचे सुख चालवर की परोजा खिंची यौ खजूरावर की जन्नत के वसल खजूरे वाला की बच्चा दासी शुरी दी आओ जी द सरदारी कौनैन द वफात न रुस्तो अबू बकर खलीफश बैत शुते सबाला सादरी पूगा चूली दी बाजार तरवाज हजरत उमर पर मखवरा गए चरते सिद्दीका वेदा सादर खरसोमा चे बार बच ललो गोड़ पैदा कमन ब्याबा द कौम खिदमत शुरू नंत ब्यात शवे ब्यात पेज नहीं बैत पेज नहीं हल्फ वफादारी पेज नहीं अब्बल और से अखबार की कतल नहीं दाखो पेज नहीं दाखो पेज नहीं हल्फ वफादारी दाखो पेज नहीं बैत माना हल्फ वफादारी थी वागस्ते श्वाल चिदनन तामीरुल मोमिनील श्वे आओ तब द कौम खिदमत के दत्तोल मल्क अमीरुल मोमिनीन सबाल सादरी पूगा चूली दी बाजार तरवा उमर फारूक पर तो विचारता वेदा सादर खरसोमा चे बाल बच ले गोड़े पैदा कम नुब्याबा खिदमत को उमर फारूक वर्ता हुए चाबू बकरा दगा वक्त चित द बाल बच नफकील और कह दा वक्तम द कौम खिदमत लवर का बाकी द बाल बच नफकबाल राजा द बैतुल माल नदर तजारिशी राल अबू उबैदा वजीर खजाना द बैतुल माल इंचार्ज हजरत उमर और तवे अबू उबैदा था चिदा अबू बकर पकूर के उशमारान चे सुमरा कसान वी फी कस यो पाव ओड़ फी कस बोलो फी कस यो पाव वही हमको तो मुयसर नहीं मिट्टी का दिया भी और गर पीर का बिजली और चिरागों से है रोशन
पमा दे लोड शेडिंगी और ताता दे जनरेटरें लगी दिली ताता दे स्पेशल प्लांटूने लगी दिली वरे मा खरेल लास वड़े दे या बदा स्पेशल प्लांट मातम लगी या बद तालम न लगी कि जप गरमाई किम तबम पर गरमाई वले तो जमा पर लास सड़े शे कदा बंचा पर लास मां सड़े मुझे मां सड़े करे कि सहाल जमाई अग हाल बस्तान अजीजानो उमर फारूक हुक्मुक फी कस पोड़ दा अबू बकर कोर त मुकर्रर अब अबू बकर ले सवर कर दो जोड़े जामे दो जोड़े यवा गुंदा चाखिरे नशी ब्याबलवा यौ द खामता सादर चिकला दाब इस्तेमाल है कला मरशवी दा सादर बदे कफन में यौ उखा ददे पाइबा मिलमा वगैरह दे राशि ददे पाइब खपलम इस्तेमाल है मिलमा तब खबर खलास कार शोरोश सौरज तेरे शुए दामिरुल मोमिनीन बीबीदा दा अबू बकर बीबीदा अबू बकर तवे अबू बकरा अनार ता मिजड़ की सुशीता अनार वेडर बीबी खबर आदा मां सरा खो नगदी पैसे निश्ता चिताला नार रोड़मा स्थापना चिकम पौ उड़ राजी यव तौरजी पनीमा नीमा खेटर उठायो खुरा अवग उड़ जमा कन जबे खर्च कम तालब प्याना रोड़मा अतौरजे दा अबू बकर बीबी पनीमा खेटर उठायो खुरा औ यौ शेर उड़े जमक अबू बकर सिद्दीक ले वर्क चवाला दा खर्च कमाल प्याना रोड अग पंडू के उचत को ने गए और बैतुल माल के दाखिल कर माखाम कोर तरा गई बीबी वर्तवे अनार दिरा नौड़ा वर्तवे बीबी मां ख्वागस्ता से रोड जमा शिवी बिया वापस बैतुल माल के दाखिल कर और अल्तमे ऑर्डर उकड़ो ऑर्डर में उकड़ो चिदनन नबाद बा जमाद खजे पनुम बांधी नीम पाउडर आले मातदा मालूमेगी चे जमा खजा पनी मखेटम गुजारा कवलेशी अवगौड़ में वापस कड़ा वर्ता में हुए चिदा बद चाबल गरीब पखेटा की प्रिय दामिरुल मोमिनीन भी बयान है द फजुल खुराकुन द पारन राशे उस दबाड़े औ द कूची बाजार औ द लंडी कोतल द खजु द पिकनिक हो औ द खजु द तायुश दास पाबुन द खरीद सरा चकवे दा डोंगे औ दा चमचे औ दा गिरद नरुना औ दा डबल बेडुना औ दा सोफा सेटुना औ दा करीम बोर्डुना औ दा पचीसियाने दा रंगीन टेलीविजनुना औ दा जुमे पशपवी सियारुना दा बच्चों पूरा कही दे अंजाम बचई लस्काला पस बहुगोरे द पाकिस्तान आवाम बडमानी डमान वले द पाकिस्तान तहजीब आद टीवी द पर्दे डमाओ डम दे
د ټي وي په پرده چې د ډمې کم لباس ښځې وګوري سبا له وګوره هغه لباس دې ښځو اچولی. که زه دروغ وایم که دروغ وایم وی وایئ ما پسې دبلې مه غږوئ بیا په شیشه پوس پرې کړو ما پسې دبلې مه غږوئ خپلو ګریوانونو کې وګورئ د جمعې په شپه وي سی آر چلوئ تاسو ته به د بنو مولیان د جنت ټکټ درکوي او تاوی به په سنبۍ کې به درته ږدي. د مرګ نه وروسته د قاري حضرت ګلو د مولانا صدرالشهید او مولانا ډسټرکټ خطیب صاحب په باټۍ به ته جنت ته ځې. تا چې د جمعې شپه وي سی آر ته تېره کړي د دنیا ډمتوبونه او کنجرتوبونه د جمعې په شپه به ټوله شپه خلکو درود وی په آخره شپه کې به چې اوده شو نو رسول الله به په خوب کې لیده. نن د پاکستان دنیا یو پاکستان کې وزیر جوړ شوی دی وی په ټي وي به یو ښه ډرامه د پلاني کېده دا چا بند کړې دا به زه بیا کولاوم. تاسو به ډېر ډېر څه کولاو کوي د چرګو مرض درته راشي. تاسو هغه بند کړي څه دي چې کولاوه وایي به بند کړي م څه دي. ډم هم بند کړې ډمان هم بند کړه شراب هم بند کړه جوارین بند کړه. ته وګوره د 1 کروڑ روپو شراب د بار ملک نه امپورټ کیږي ستا ملک نه 1 کروڑ. ا دې ملک کې دي چې ټرې مری جوړیږي خلا پرېدا. تاسو بند کړي څه دي. د جمعې په شپه به خلقو تازه اودس وکړو چې اودس کې اوده شم چې ثواب دی پکې. نن د جمعې په شپه د پاکستان جینکۍ فلمونه ګوري ټوله شپه. وی سی آر ځینې بړواګانو په کور کې لګوي 10 روپۍ ټیکټ پې ولګوي. که ستاسو بنو کې نشته 10 روپۍ راځه زما کور ته. پا کور کې ښځې هم ناستي او د دنیا لونډان هم هغه کور ته نه باسي. په شرمونو شرمې دې کور کې ستا لوڼه او ښځې هم دي او پردي لونډان دي هم وله رانه ایسته. پښتانه دلته لاغه کله کله 400 کې خلک وایي مینګه پښتانه مینګه مې تاسو هغه وخت هم پښتانه چې ښځې په 1 بجه د سلیمانه کور ته راځي هغه وخت هم ته پښتون ته هغه وخت هم پښتون چې لور دې بل کره شپه وکړي او سهار دې تپوس وکړي چېرته تللی وي جینۍ وایي پلانې څه ویلی کړه زما د سکول کلاس فیلو وه هغه کلاس فیلو دی وه که کلاس فیلر دی و دا هغه شرمېدلی قوم دی. پښتو مختو نشته پښتو ژبې هم پرېږدئ د پښتو لباس پرېږدئ. تاسو به وګورئ نن 10 کاله پس به د فرنټیر پښتانه درته وښیم چې راشئ داغه د خالد بابا اولادو دا د خالد ابن ولید اولادو چې ځان ته به پښتانه وي او په پښتو به ډېر غاوره و. دغه پښتانه تاسو وایئ پښتون قوم دې ته کېناستو چې ځوانه ښځه ورسره په لار رواني اوږم وي. ها نو نور څه حال دی. دا هغه پښتانه دي پښتو مختو لاړې. نو ما ته چا وې دا د جمعې په شپه دوی وی سی آرونه چلیو ښار کې یو بل ته خلک وایي راشئ چې درته یې وښیم. د بجلیګر ملا په کور کې د جمعې په شپه وي سی آر چلیږي. ما وې دوی ښه وایي ښځه کوئ چې ما داسې ستنې دي چې د دوی یو رګ رانه پاتې نه شو چې ما ورته ونه وایم. او والله کم پرېږدم هم نه په دې سپېږمو کې څه کوې چې په دا وروستو ځای کې هم درته هغه د کونینو ستنې ووه چې داسې ټوپونه به وایي
پریدم دینا راشي زمون کور وګورئ زمون خزه وګورئ زمون لونه وګورئ زمون زامن وګورئ زمون د دنیا معیشت وګورئ کم پکې ګوته کې خو چې بجلیګر مولا ته وې دا څه در کړه دا څه دي ګیره رانه کله کوي او پخره مې